नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते बडलै बडलै तुं'दे सारें दे समक्ष नैशनल हाईवे दी अपडेट लेइयै अ'ऊं हाजिर आं। नैशनल हाईवे पर जे तुस जाने दा सोचा करदे ओ ते फिलहाल एह् प्लान किश चिर आस्तै पोस्टपोन करदे ओ, क्योंकि जिस चाल्ली कन्नै तुस दिक्खा करदे ओ, जम्मू च मौसम दी तब्दीली ऐ जेह्ड़ी, ओह् अज्ज बडलै बडलै गै दिक्खने गी थ्होआ करदी ही। ते ओह्दे परैंत गै 3 बजे दे करीब जेह्ड़ी बरखा बूंदाबांदी शुरू होई दी ऐ, ओह्दा सिलसिला अजें तगर जारी ऐ। ते एह्दा असर जेह्ड़ा ऐ, ओह् नैशनल हाईवे पर ज्यादातर दिक्खने गी थ्होआ करदा ऐ। हालांकि कंस्ट्रक्शन दा जेह्ड़ा कम्म ऐ, जेह्ड़ा नैशनल हाईवे गी दुरुस्त करने दा कम्म ऐ, जेह्ड़ा बी मलबा साइड करने गित्तै जेह्ड़ी मशीनां कम्म करा करदियां न, एह्दे च 2 जां 3 घैंटे दा समें जेह्ड़ा ऐ, ओह् लग्गी सकदा ऐ। फ्ही बी जेह्ड़ी बी नैशनल हाईवे अथॉरिटी जेह्ड़ी ऐ, उं'दी तरफों इक हिदायत दित्ती गेदी ऐ, ट्रैफिक विभाग दी तरफों हिदायत दित्ती गेदी ऐ कि जाने शा पैह्लें इक बारी तुस जरूर विभाग दे अधिकारियें थमां संपर्क करी लैओ, ताकि तुसें किसी किस्म दी जेकर कोई परेशानी ऐ, ओह् दिक्खने गी नेईं थ्होऐ। क्योंकि दक्ख बी तुसें दिक्खी लैना, एह् दक्ख जेह्ड़े हे, ओह् कैफेटेरिया मोड़ दे हे, जित्थै इस बेल्लै कम्मकाज चला करदा ऐ, ताकि नैशनल हाईवे पर यातायात ब्हाल जेह्ड़ा ऐ, ओह् कीता जाई सकै। लेकिन फिर बी जे तुसें जाने दा मन बनाई लैता ऐ जां फिर किसी जरूरी कम्म करना ऐ, तुसें जाना ऐ, ते थोह्ड़ा जेहा उसी डिले करियै जाओ, ताकि 2 जां 3 घैंटे च जिसलै नैशनल हाईवे प्रॉपर तरीके कन्नै दुरुस्त होई जंदा ऐ, ताकि तुसें गी कुसै किस्म दी कोई बी परेशानी ऐ जेह्ड़ी, ओह् दिक्खने गी नेईं थ्होऐ। में चाह्ङ इक बारी दक्ख ऐ जेह्ड़े, तुस परतियै दिक्खो ते आपूं अनुमान लाओ कि किस चाल्ली दा जेह्ड़ा कम्म ऐ, ओह् फिलहाल होआ करदा ऐ। बिल्कुल, तुसें दिक्खेआ कि नैशनल हाईवे पर कैफेटेरिया मोड़ ऐ जेह्ड़ा, इत्थै फिलहाल कम्म जेह्ड़ा ऐ, ओह् लग्गे दा ऐ। बड्डी बड्डी मशीनां जेह्ड़ियां, जेसीबियां जेह्ड़ियां, ओह् मलबा ढाने दी जां मलबे गी साइड करने दी पूरी पूरी कोशट करा करदियां न। ऐसे च जे तुस अपने घर थमां नैशनल हाईवे दी तरफ जान लगे ओ, ते साढ़ा दायित्व बनदा, साढ़ा कर्तव्य बनदा ऐ कि तुसें गी पल पल दी अपडेट एह्दे थमां जुड़े दी जरूर देचै। ते उस्सै अपडेट गी लेइयै अ'ऊं तुं'दे कन्नै बडलै बडलै मलाटी कीती ऐ। फिलहाल हुनै धोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।